सभे मगहिया भाई बहिन के हुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के सभे केंद्रीय मंत्री सभे के कैल गेल स्वागत। उ सभे कहलन कि 2025 में बिहार विधानसभा के 200 से बेसी सीट जीतत एनडीए। रक्षा उत्पाद में देश रिकॉर्ड स्तर पर पहुंचल। 1.27 लाख करोड़ से बेसी के हो रहल हे वार्षिक उत्पादन। विनोद तांबड़े फिर से बनावल गेलन बिहार के भाजपा प्रभारी। 18वां स्थापना दिवस पर राजद के राष्ट्रीय अध्यक्ष लालू प्रसाद यादव कहलका कि अगस्त में गिर सके है केंद्र के सरकार। राहुल गांधी हाथरस गेलन और पीड़ित सभे से कैलन भेंट। बिहार के 15 गो इंजीनियर के पुल गिरे मामला में कैल गेल सस्पेंड, 5 पर चल रहा है कार्रवाई। छत्तीसगढ़ में एगो कुइयां में जहरीला गैस से 5 आदमी के हो गेल मौत। ठनका गिरे से कल प्रदेश में 20 आदमी के है मौत के खबर। ब्रिटेन में ऋषि सुनक सरकार हरल, लेबर पार्टी के मिलल बहुमत। कियर स्टारमर बनलन ब्रिटेन के 98वां प्रधानमंत्री। 14 बच्छर बाद लेबर पार्टी सत्ता में वापसी कैल। भारतीय मूल के 26 नेता ब्रिटिश संसद में पहुंचलन। रूस यूक्रेन के चासिव यार शहर पर कैलक कब्जा। ईरान में राष्ट्रपति चुनाव लेल दोबारे चुनाव शुरू हो गेलक हे। तिब्बती मठ में आज आयोजित कैल जाए दलाई लामा के जन्म दिवस समारोह। गया गोल पत्थर स्थित हनुमान मंदिर में कल सुंदर कांड के पाठ कैल गए। वीर कुंवर सिंह कॉलोनी रोड नंबर 4 के वसंती देवी के झपट्टा गिरोह छीन लेलन उनका गला के चेन। हटिया एक्सप्रेस से गया पुलिस 4 किलो गांजा कैलक बरामद। और अब कुछ खेल के समाचार। महाराष्ट्र सरकार T20 विश्व कप विजेता खिलाड़ी सभे के 11 करोड़ रुपया दिलक। 100 बच्छर बाद पेरिस में होत ई बच्छर ओलंपिक। आज भारत जिम्बाब्वे के साथ खेला T20 के पहला मैच। सीनियर खिलाड़ी ई मैच में न खेलता। पहलका T20 match में दक्षिण अफ्रीका के महिला टीम भारतीय महिला टीम के 12 रन से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दे रहा है कि आज भी बरस सका है पानी। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।